हो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्मा। तस्मै श्री गुरुवे नमः। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरु। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। दत्तात्रेय भगवान की जय। धर्मगुरु संत रामराव महाराज की जय। संत बाबालाल भगवान की जय। श्री संत काशीराम महाराज की जय। गुरुदेव बद्रीनाथ गिरी महाराज की जय। बोलो भाई सब साधु संतन की जय। जगत वास करेवाळ गुरुदेव चैतन्य शक्ती, उपस्थित से तांडेर नायक, कारभारी, अधिकारी, पदाधिकारी, डायसाणिया सामी, गामे गामेती आयेवाळ भजन करी मंडळी, हमार गुरुजन मंडळी, रातभरेती असो भजनेरो एक नामदान चालू छ। श्री संत चापालालजी महाराजेर पुण्यतिथीरे निमित्तेती असो एक यज्ञ सोहळा आपणे गामे घडाताणी लाय। खरोखर तमा एक भाग्यवान छो, तमार पदरे लार हम भी एक भाग्यवान छा की तमार गामे आताणी हमेन सेवा करेन मळी। रातभरेती हमार हरिभक्त पारायण जगदीश महाराज, हमार लीलाबाई उखंड महाराज, हमार गुरुबंधू दिलीप महाराज सालोडा, पुंडलिक महाराज शिरोडी आणि ये परिश्रमेर संपूर्ण महाराज मंडळी आणि हमारो नानक्या भाई आनंद महाराज, सुंदर असो आपणे मुंड्यांग मुद्दो मांडे, ओनून सुद्धा कोटी कोटी प्रणाम करताणी वो जगद्गुरु सेवालाल महाराजेन प्रार्थना करताणी कार्यक्रमेन सुरुवात, कार्यक्रमेन सुरुवात। याडी धर्मणी भीमारी सोबपा। याडी धर्मणी भीमारी सोबपा। गोरुमाई धर्मणी गोरा सेवा। याडी धर्मणी भीमारी सोबपा, भीमारी सोबपा। गोरुमाई धर्मणी गोरा सेवा। याडी धर्मणी भीमारी सोबपा। गोरुमाई धर्मणी दोरा सेवा। गोरुमाई असो अवतारी जगतारू जगेरो कैवारी। वा, वा, वा। श्री राजार नाव लगायवाळो पारी, चोरीर वेतडू बचायवाळो। अरे वा। असो जगतारू गोरमाटी समाजेम जलमेन आयो रे। आयो, आयो। पण वो सेवालाल महाराजेन आपण जना जाणिया। आओ। कोनी? वा, वा। जना वो आपणो जगेर उद्धार विय। विय, विय। कोनी? हावनी। अब सेवालाल महाराजेन मानरे छा। जरूर। जती ताणू वो केगो जको बात मानेवाळो छेनी। छेनी रे भिया। ताणू समाजेर उद्धार वेवाळो छे, करताणी भजन कच। वा। कोनी? वा। याडी धर्मणी भीमारी सोबपा। गोरुमाई धर्मणी गोरा सेवा। गोरु सारू सेवा मारी दो अवतार। याडी बापेरो कीदो उद्धार। सद्गुरु सेवालाल। सेवालाल महाराज आदिमाया शक्ती लार लागो कोनी? कोनी लागो। आदिमाया शक्ती सेवा भाया लार लागी। वा भाई वा। भाया तू मार भक्ती करला। करला, करला। तारे सरीको भक्त मन मांगे ती मळे वाळो छेनी। मळेनी, मळेनी। कारण जे मनक्या समाजे मा जो वागतो विय, हो, वो मनक्या समाजे लार लागेर गरज छेनी। छेनी रे भिया। समाज वो मनक्या लार आपोआप लागच। वा भाई वा। फक्त आपणे प्रामाणिक रेवणू लागच। हावनी। ओरिजिनल दकान तम कुणसई कोल्टा मांडो, गिरेक धाटे जाव। आवच, आवच। तमार डुप्लिकेट दकान रेदो, गामेर वची वचा मांडो, एक गिरेक नी। रोड बोनी वेई। कारण ओरिजिनल दकान रकाडो, कुणसई कोल्टा मांडो। वा, वा। कारण भजन कच। याडी धर्माणी बीमार गोपाल। चालू से हमारो गुरुबंधु दत्तोपासक हमारो खेमराजजी महाराज, परम पूज्य गुरुमाऊली बद्रीनाथ गिरी महाराजेरो शिष्य, एनु समुती हमारे मंडळीन 51 रुपया दिने, धन्यवाद। आणि संजयजी जाधव, ये हमारो गुरुबंधु, एनु समू सुद्धा हमारे मंडळीन 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। याडी धर्माणी बीमार जसो आकाशेम चांदणी रच। वा, वा। पण चंदा बिना सून रच। हावनी। कोनी? हो। चंदा बिना चांदणी मजा आयनी। आयनी रे भिया। तो जगेम सेवालाल महाराजेर जे बोल छ। हा। ई पृथ्वीर अनमोल छ। बोल छ। 285 वर्षेर जे वात केगो जको वात आजे लोकू सामने मारी छ। वा, वा, वा। हा। हा, वा। म्हणजे जे वात केगो नी। हा, वात आमले मारी छ। एक भी वात फोल कोनी हुई। कोनी हुई। 285 वर्षेर आंग केनाको तो घरे घरे थाळी नंगारा वाजिये, टाळी वाजिये। वाजिये, वाजिये। आता कोरोनारो पिरियड आयो, मोदी सरकार केनाको घर घर में ताली बजाओ, थाली बजाओ। बजाओ। ताली बजानाके, थाली बजानाके, नगारा बजानाके। बजाय, बजाय। बोल घडगो। घडगो, घडगो। मायन बेटा भारी विये को। केगो। बोल खरे वेगे। हावा। एक भी बोल असे वर खोल छेनी। छेनी रे भिया। सेवालाल वरना। सेवालाल। पण हो। वर कधीतरी उणी वेरी छ। वा, वा, वा। संत के, जो समाज इतिहास विसरतो तो समाज इतिहास कधी घडू शकणार नाही. वा भाई वा। जो समाज हो, इतिहास। इतिहास विसरतो, वा, वा, वा। तो समाज कधी इतिहास घडू शकणार नाही. हा, वा। अरे, इतिहासाचा पुस्तक डोक्यावर घेऊन नाचल्यापेक्षा वा, वा, वा। इतिहासाचे विचार डोक्यामध्ये घेऊन नाचावा. हो। तो समाज परिवर्तन केल्याशिवाय राहू शकत नाही. हा, बरं, हा, बरं। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे अनुयायी छ, हा। वो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरेर विचारेन माथेम लेतानी जागृती वेगे करतानी आज घरे घरे मुंदर ऑफिसर छ। वा भाई वा। सेवालाल महाराजेर बी बोल काही साधा कर काही। कोनी रे नी। फक्त जाणेर गरज छ, सेवालाल महाराज करगो जको करेर छे। हा, हा। चापालाल महाराज करगो जको करेर छे। हा, वो केगे जको। केगे जको करेर छ। हा। वो जे दन आपण कर लिया नी। हा। अब तो आपणो समाज घणो आंग छ। अच्छा, अच्छा। अतरा काही आपणो समाज आब लार कोनी रेगो। कोनी। आपणो ई समाज घणो आंग छ। हा। हर क्षेत्रेम आंग छ, राजकीय क्षेत्रेम, धार्मिक क्षेत्रेम, सामाजिक क्षेत्रेम, शैक्षणिक क्षेत्रेम, नोकरी क्षेत्रेम, आपणो समाज आब कतीच कमी छे रे भिया। हो, हा। पण कती कती उणीव वाटरी छ, वो उणीवेन आपणे भरन काढेर छ। वो वात जर आपणे कसे वात जर वेगी तो आपणो कार्य आचो वे जाय, आचो। वे जाय। कारण साहेब हमारो बाबूसिंग राठोड, येदो संबंधी हमारे मंडळीन 101 रुपया बहुमान, धन्यवाद। वाह। कारण जीवन जगरे छा, हा। जीवन जगतू वेळा साधू संत महात्मा के जीवन कसो जगे छाणो। वाह, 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 वाह। और बद्दल एक भजन बोलेर छ। हा। बीन जगे माई रेणो, बीन जगे माई रेणो, सजन रे, सेती मीठो बोलनारो, सजन रे। गडबड करेल छे बदत वेळा की आपणे गामे मा असो एक एक यज्ञ घडरो छ की आदिरो कन्यादान छ, एर बदल मन घणो आनंद वाटरो छ। करतानी एक भजन कछ, बीन जगे माई रेणो, सजन रे, सेती मीठो बोलनारो। तो 25 सेकंद रकाडेनी, काढो कच बार, काढो, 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 काढो। 5 लाखेरो बाथरूम बंदा, शेवटेर आंघोळी वे देनी। वेनी, वेनी। मोठा आंघोळी करावत गोना लगा। अरे भाई वा। वही गोना दुसरे। हो। फुलेर माळा दुसरे। दुसरे। गला दुसरे। दुसरे रो। लकडा दुसरे। वा। कोनी? हव। कपडा दुसरे। फक्त फुकेवाळा आपण सट बनाईस बेटा होटो। होटो आईस काई फुकाय ना? हा। फुकाय नाही नी। करतानी जीवनेम दी दन जीवन जगे सारू आचा, मिठो बोलतानी जावा। वा, वा, वा। एके मसा खुटीम लकन र। हो। एके मसा खुटीम लकन र, मंजिल तो तेरी यही थी। वाह भाई वाह। देर हो गई तुझे आते आते। हाँ, हाँ। किस्मत तेरा ऐसा निकला, हाँ। फूंककर चले गए घर वाले जाते जाते। अरे भाई वाह। एक दन फुको लागेवाळो छ, कुचो लागेवाळो छ। लागच, लागच। जीवन ई प्रेमेती जगेर छ। वाह, वाह, वाह। ममताबाई जाधव, एक आमेर सरपंच, इंदु समिती हमार मंडळीन 101 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। वामन भाऊ राठोड, इंदु समिती 51 रुपया मळो, धन्यवाद। विजय भाऊ जाधव, इंदु समिती सुद्धा हमार मंडळीन एक प्रेमेती सप्रेम भेट करता 100 रुपया दिनो, धन्यवाद। गजानन भाऊ वट्टीवार, वट्टी, इंदु समिती 51 रुपया। आणि तांडेरो नायक हरिभाऊ हमार गुरुबंधू, इंदु समिती 51 रुपया, ताराबाई जाधव, इंदु समिती 21 रुपया, हा? अरविंदा भाऊ चव्हाण, इंदु समिती सुद्धा 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद करतानी। जीवन एक क्षणभंगुर छ, वा, वा, वा। क्षणभंगुर जीवनेमा आचो काम करतानी जावा। हा। ई जन्म बार बार मळेनी, बार बार। अरे जन्म बार बार मळेनी, जन्म आचो प्रकारे जीवन जगा। कारण साधु संत महात्मा के, पशु का दोहे पनैया, नर का कुछ ना होय। नर एक बार करनी करे तो नर का नारायण हो जाय। ए मनक्या नरेर नारायण वेर विय तो करणी आची कर। हा, बरं। करणी जे मनक्या आची करन जातो विय, हा, भाई, वा। ओ मनक्यारो जीवनेमा आचो वच। वच रा। जवळ जिलमेम जर आचो जर करलेर विय, तो करा रे पापांनो साधन हरीचे। जनी करणीचे करू नका। जनी करणीचे करू नका। अरे वा। जर आपण जर समजा तेका देख लिया जो घटे काया बडे रोग। बडे रोग। वा। कनाई जन्मेम आतानी जीवनेम आचो काम करेर विय, तो साधु संत केगे वो मार्गे जावा, मार्गेती। मान मान रे सजन ज्ञानी मान, मेरा रे मन। मान मान रे सजन ज्ञानी मान। तारे माई देवराजा मान मान रे। मान मान रे सजन ज्ञानी मान। माई देवराजा। पण ओरे आग पहिले लीलताम जगेर छ। वा, वा, वा। काई करेर छ? जगेर छ। पहिले काई करेर छ? जगेरो। जगेर छ। वर नंतर देवर छ। हा। मान मान रे सजन ज्ञानी मान। तारे माई जगेर छ, मान मान रे। मान मान रे सजन ज्ञानी मान। तारे माई देवराजा। लीलतार माई जगेर छ म्हणजे नम्रता, प्रेम, दयामया, जिवाळो, ये वात लीलताम जगेर छ। वा, वा। कोनी? अभिमानेती कोनी? कोनी। गर्वेती कोनी? हा, हा। घमेंडीती कोनी? कोनी। लिलताती जगे रच। वा। वो लिलताती जगे म्हणजे ओम देव रच, ओम। देव रच। अरे, संत के, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा। वा, वा, वा। माटी कमारे कंदी घडिया लायो। लायो। लिलता तू जगेर छ वर बदल केरो छू। हा। धावती वेळेम कीदो एक वा। वा। माटी कमारे कंदी घडिया लायो। तुरातीरे मांडवाम घडिया मेल दिनो। मेलो। पण घडिया मेलो के पर बेळ फाटी। बेळ फाटी। लकडार बेळ फाटी घडिया मेल दिनो, ओम एक टोकणो पाणी नाक दिनो। वा। वो घडिया कचरो न पडे जाणो करन घडिया माथे झाकणी मेल दिनो। मेलो। अब घडिया हेट चुएन लग जातन बुडेन कटोरी मेलो। वा, वा। पहिले नंबरेरो घडिया। हाव। दुसरे नंबरेर झाकणी। झाकणी। आणि तिसरे नंबरेर कटोरी। कटोरी। ये तीन वात वेगी। वेगी। पण तिन्हीरी पात्रता वेगळी छ। वा, वा। पहिले नंबरेरो घडिया, दुसरे नंबरेर झाकणी। हो। आणि तिसरे नंबरेर कटोरी। कटोरी। लोक आव। आव। झाकणी वटाव, घडिया लोटा नाकन गटगट पाणी पीन चल जाव। चले जाव। घडिया टपक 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 चुवन हेटेर कटोरी भरा जाव। भरा, भरा। घडियारो कटोरीरो 3 फुटेरो अंतर। वा, वा। आणि वो घडियार झाकणीर एकदमच कनेती संबंध। हावनी। पण गम्मत अस वेगी, एक दन झाकणी वो कटोरीन पूछी। काई की? वो घडियार माथे परेर झाकणी वो कटोरीन पूछी। हाव। काई भाग्यवान छी केलागो तू। वा। घडियारो न तारो 3 फुटेरो अंतर छ तरी केलागो तू भरी भराई छी। छी, छी, छी। म हाडपणी केलागो घडियार कनेसी छू तरी मन एक बूंद पाणी मळेनी। मळेनी, मळेनी। पाक पडी छू केलागो। हाय, दन भर केलागो सूक टन टन रुचू। रुचू। मन एक बूंद पाणी मळेनी। मळेनी, मळेनी। घडियारो न तारो 3 फुटेरो अंतर छ तरी भरी भराई री छी केलागो। कमाल छ बाई केलागो तार। जना वो घडियार बुडेर कटोरी केलाग झाकणीन, वेंडी छी केलागो। हावनी। जीवनेम केरी कंती काई लेर विय, केरी कंती काई शिकेर विय तो केरी माथेप न बेसणो केलागो, पगेट बेसणो, भरे भराय रच, भरे भराय। ओ जा। पण हमेन माथेपच बेसेर आदत छ। छनी। काई करिया? जे मनक्या पगे कन बेसतो विय, ओर जगेम कनाई अपयश वेवाळो छेनी। छेनी, छेनी। ओर जगे विजयच विजय वेवाळो छ। वा। पगे कन बेसणो म्हणजे नानक्यापणो कोनी। कोनी। पगे कन बेसणो म्हणजे नम्रता। पगे कन बेसणो म्हणजे जिव्हाळो। पगे कन बेसणो म्हणजे प्रेम। ई वात जना मनक्या कन रे जाय, वो मनक्या जगेम कोई हरायवाळ छेनी। छेनी रे छेनी। महाभारतेम भगवान श्री कृष्ण सुतो छ। सुतो छ। दुर्योधन माथे कन हुबो छ। वा, वा, वा। आणि अर्जुन पगे कन हुबो छ। हो। भगवानेर नींद जागते बरोबर पहिले अर्जुनेप नजर पडी, अर्जुन केवडी? किमाय केलागो। तो दुर्योधन केलागो, भगवान, पहिले म आय छू केलागो। माती बोल। अरे तू कच केलागो, माथे कच छू केलागो। अन केलाग काई चाव, मन केलागो सवार युद्ध करेर छ। अच्छा, अच्छा। मन पूर्ण अस्त्र, शस्त्र, वस्त्र सब चाव छ। हावनी। से मांग लिदो पण भगवानेनच कोनी मांगो। कोनी मांगोनी। भगवान बी केनाको तथास्तु। हा, रेलक लागू से। पण अर्जुनेन को, अर्जुन, हा। तू केवडी? तू किमा आयो? तो सवार केलागो युद्ध वेवाळो छ। हावनी। पण आ मारकन काई छेई केलागो, सब दुर्योधनेन दिनाको। वा, वा। ऊ केलागो मन काईच चायनी, फक्त तू चावची केलागो, आपुला तो देव एक करून घ्यावा. तेणे विना जीवा सुख नव्हे. अरे जेर सामू देव छ वोन कसेर भेव छ? छेनी, छेनी रा। जिसको राखे साई उसको मार सके ना कोई। अर्जुनेर विजय वेगो कारण अर्जुन पगे कन र करतानी भजन कच। मान मान रे सजन जानी मान, तारे मन जाए। निर्मलाबाई चव्हाण यांच्या समोर 21 रुपया आणि अंबादास भाऊ वानखडे यांच्याकडून 21 रुपये मिळाले. धन्यवाद. हा, गरजा करतो तम काही करतो. आपण काय मत करू. करतानी संत के, आवडी बल्ली बंदी किदो देवतारे माई. विभीषण वेतो एक रावणेरो भाई. हा, हा। हा। वा। हनुमान पूरो लंकान अंगार लगायो। लगा, लगा। सारी घरे बुडी मारो। मारो। पण जे घरे पर विभीषणेर घरे पर रामेरो नाम र। आवनी। विभीषणेर घरे पर रामेरो नाम र। वा, वा, वा। आजूबाजू पूर्ण घर बळगे, पण रामेर नामेर घर जे र विभीषणेरो। ऊ बळो कोनी। धक्को कोनी लागो, धक्को कोनी लागो। वा, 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 वा। धक्को तर लागे देनी ना। हा, वा। फक्त जो झाला हरीचा, हा, हरी झाला त्याचा। त्याचा। ऊ कच, तू मेरे लिए एक पैर चल के दे। वा, वा, वा। तेरे वास्ते हजारों पैर चल के आता हूँ। वा रे वा, वा। कारण सृष्टीरो नेम छ। अच्छा, अच्छा। जमीनेम तम एक बी जर नाके, हा, तो ऊ सोदान आदच। वा, वा। तम जे ई सत्कर्म कररे छो, वा, ई सत्कर्म प्रत्येक घरे मैरो थेंबा थेंबा, वा, वा। प्रत्येक घरे मै देणगी छ ए कार्यक्रम। वा, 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 वा। गरीब रेद, श्रीमंत रेद। हावनी। प्रत्येक घरे मेरी छ। अच्छा, अच्छा। एसटी मा ड्रायव्हरे कन बेसेवाळेनी तिकीट ओतरी रच न कंडक्टरे कन बेसेवाळेन ओतरी तिकीट। कोणी बा आंग बेसेवाळेन तिकीट कमी, लार बेसेवाळेन ज्यादा। हा, हा। एसटी तिकीट सारखी। सारखी। आंग बेस्या, हो। लार बेस्या, वची वचा बेस। हा, वचा। एसटी बेसेवाळेन तिकीट सारखीच रच। ओतरी। असे प्रकारे भगवानेरे जे, हा, सत्कार्याम जे मनक्या, हा, वा। कार्य करतो विय ओन ओतराज फळ मळच। 1 रुपया देवाळेनी ओतराज फळ मळच। वा, वा। 1000 रुपया देवाळेनी फळ ओतराज मळच। वा। पण 1000 रुपया देवाळ किये महाराज सवार आंगेर सालाम 1च रुपया दाचा। दाचा। कोनी, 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 कोनी। हनु कोनी। वा, वा। केर मतलब हनु छेनी। साधु संत महात्मा के, भगवान तोन दे लायकीरो बणायच। वा, वा, वा। भगवान तोन दे लायकीरो बणायच। वा, वा। तू देन काही हरकत छेनी। वा। जेर भाव छ जतरा, जतरा रे ओन पावच ओतराज ओतरा। वा, वा, वा। तार भाव रकन। अरे, तो देव जरूर पावच। तो जरूर पायवाळो छ। वा, वा, वा। कारण साधु संत महात्मा के, मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता। हा, बरं भिया। सेर खातो लख मेलो छ। बोलत छ। ओर कंती कोई चुकेवाळो छेनी। छेनी, छेनी। करतानी लगे। हो। असे काम करतानी जावा, असे काम करतानी। कारण जन्म बार बार मळेनी, बार बार। कारण साधु संत महात्मा के, हो, करा रे बापांनो साधन हरीचे, जनी करणीचे करू नका, करतानी वेळ भरपूर वेगीच। आम्ही थोडा एक अडचणी जाहीर छ। रूढी आलो रे सेवालाल। सेन हरोभरो रकाड, सेन सुखी रकाड, सेन सद्बुद्धी द, सद्विचार द। एकेमेके बदल, एकेमेके कन जर काई कपटपणा वे तो तारकन लेजो, सेन आछे मार्गेती लेजो करताणी म सेवालाल महाराजेन प्रार्थना करू छु, संत कनीराम बापू चरणी प्रार्थना करू छु। एकमेव गोरमाटी मा असो एक साधु रेगो जाव कनीराम बापू। रामराव बापू आपणे मेती चलगो। निरंकारी मनक्या, ब्रह्मचारी मनक्या। अब गोरमाटी मा एकमेव असो एक संत छ आपणे कन कनीरामजी बापू। वोरो आशीर्वाद तमार तांडे बाळे पर, तमार परिवारे पर, संत चापालाल महाराजेर आशीर्वाद तमे पर, पूज्य गुरुमाऊली बद्रीनाथ गिरी महाराजेर आशीर्वाद तमार तांडे पहिले कनती छ न मुंड्यांग बी रेवाळो छ। से साधु संतेरो विचारधारा, ए गामेर नाम छ सालोरा। कोनी? अन गुरु कुण मोजरीरो आशीर्वाद तमार गामे कनेसी छ, करताणी सेन हरोभरो रकाड, दनेती दन असो तो तमारो कार्य प्रगतीन जाव, असो म एक सेन शुभेच्छा दूचू, आणि वेगी जोगो सेवा अत समर्पित करताणी मारे सेवान विराम लूचू, आणि आजेर जे कार्यक्रमेन जे चॅनल वाळो छ डीडी बंजारा। बंजारा ए चॅनलेन आपणे पद्धतीती लाईक सबस्क्राईब करो आणि मुंड्यांग येर सुद्धा प्रेरणा बढ़ाव, असो एक विनंती करताणी कार्यक्रमेन सेवा लूचू। चालू से भावा, ए कार्यक्रम घडायला पंच कमिटी, येतो सांगू 101 रुपया आणि कोणीतरी हमारे एक भगवान भाऊ, कोण? भगवान भाऊ? हा? वामनजी राठोड, हमारो गुरुबंधु, येतो सांगू हमारे मंडळी 51 रुपया बहुमान दिले। धन्यवाद। जय सेवालाल, जय बाबालाल।